Realizing Goa's vision because they're digitally connected. एक संस्था असताना पण खूप बरेच ठोस मोठा एक टेक ड्रिव्हन फ्युचर ऑफ गोवा एक करपाखातीर सातत्यान आपली वेगवेगळी डिपार्टमेंटां काम करीत आसता. प्रिंटिंग एंड स्टेशनरी ऑनलाइन ई गॅजेट असतले इन्व्हेंटरी मॅनेजमेंट सिस्टम असतले ई कॉपी सर्टिफाइड गॅजेट प्री लिबरेशन एंड ई बुक एंड रिवॅम्प्ड वेबसाइट फॉर द प्रिंटिंग एंड स्टेशनरीज हे सगळे लॉन्च केले. सातत्यान आमच्या जीएल आणि प्रिंटिंग एंड स्टेशनरी आयटी डिपार्टमेंटच्या सगळ्यांच्या मेळून हे काम केल्याच्या बद्दल खरोखरूच तोखणाय करता. गॅजेट लागता ताका प्रिंटिंग एंड स्टेशनरी डिपार्टमेंटान येवपाची गरज ना आनी स्वता ताका ऑनलायन पद्दतीन मेळटले म्हणून लोकांकूय खूब मोठ्या प्रमाणात फायदो जाता. सातत्यान आमी पळयता की ऑटो जनरेटेड गॅजेट जे आसा हे स्पेशली फॉर द एडवोकेट्स आनी बाकीचे हांकां हाचो उपयोग मोठ्या पद्दतीन हांकां उपयोगाक येता आनी इट इज द सर्टिफाइड गॅजेट. But the citizens can upload their contents to be published in official gazettes, which can be notices, succession deeds, mutations. We on the Goa online portal, which will be auto-formatted according to gazette standards and published online. Each citizen subscription service of gazette in Goa online करपाक मेळटली. ताका सगळे गॅजेट जितले आसा सबस्क्रिप्शन करतले घरा बसून ताका त्यो सगळ्यो गॅजेट्स पब्लिश आसा त्यो ताका मेळटल्यो इन द इनबॉक्स ऑफ गोवा ऑनलाइन. आज डिपार्टमेंट will complete the whole digitization of the work management process, which will include inventory tracking, requisitions, alerts, monitoring the status of work orders, tracking stock levels of various products. आणि अपलोड करता आणि गॅजेट तुमका ऑनलाइन मेळटा. पण ते ऑनलाइन गॅजेट्स एकदा सर्टिफाइड नासतात आणि ते सर्टिफिकेशन नासल्याक एकदा you need this particular for some legal purpose nala bakicha khatir for which e-certified gazettes are being launched. The e-books of pre-liberation era dating up to 1800 ते सगळे आता ऑनलाइन मेळपाची सुविधा सुरू जातली. वेबसाइट आमी रिलॉन्च केल्ली आसा, रिवॅम्प केल्ली आसा, मुख्यमंत्र्यान इनॉग्रेट केल्या आणि तो जेन्ना आमी अपग्रेड केला तातूंत एक एडेड कॉम्पोनंट घाला इज मेड इट डिसेबल फ्रेंडली.